जय जोहार संगवारी हो, हमर नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। ए जलेबी ले जलेबी, जलेबी वाला जलेबी, गरम गरम जलेबी, मीठा मीठा जलेबी, रसा वाला जलेबी, ले जलेबी ले जलेबी, ले जलेबी ले जलेबी, ले जलेबी ले जलेबी, ताजा ताजा जलेबी, रसा वाला जलेबी, 8 दिन के बने ताजा वाला जलेबी ले जलेबी। ले जलेबी ले जलेबी, ले ताजा ताजा जलेबी, रसा वाला जलेबी। अरे मैं जलेबी वाला तांव, अरे जलेबी के बेचैया, अरे 30 रुपया पाव हवय, खा ले दादा भैया। जलेबी वाला तांव, अरे जलेबी के बेचैया। ले जलेबी ले जलेबी, ताजा ताजा जलेबी, मीठा मीठा जलेबी, रसा वाला जलेबी। ए गा जलेबी वाले। ए दादा रे, कोन डहान ले रसा चुचवावत हे? ओहो, मोर जलेबी ले जादा रसा तो एकर बोली में हवे। ए गा जलेबी वाले, तोर जलेबी का भाव हे? तोर जलेबी के के रुपया पाव लगाए हस? अरे, तोला देख के तो मैं हा अपन जलेबी के भाव ला भुला गेंव। एकदम लाल लाल दिखत हे, एक कन चीखे बर देबे का? का होही? चीख ले एक कन, तहूँ एक कन चीखे बर देबे का? काला रे, सोझ बाय गोठिया, जेला नहीं देखे तेला देखा। देखा ना ता, काला देखाबे ते, जल्दी कुन देखा ना। Oh, no, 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 no. सोझ बाय गोठिया, जलेबी बेचे बर आ हस। जादा एती तेती करबे ना त जलेबी कस लाल कर दूहूँ, समझे? कोन हे रे वो? जादा बकर बकर करत तेन। कोन हे? कोन हे वो? ए जलेबी वाले ताय भैया, आनी बानी गोठियावत हे। लान तो साले बर लौठी ला। कतका इतरावत हे ते। चल भाग बे ले। चल भागे बे ले। चल। चल ना। बस। परान बची दादा। ए जलेबी ले जलेबी, मीठा मीठा जलेबी, गोल गोल जलेबी, रसा वाले जलेबी लो जलेबी। ए जलेबी वाले, आ तो गा, इती आ तो। ए जलेबी वाले, आ तो। सुन तो जी, जलेबी वाले आ हे, एक आध पाव जलेबी ले लेते जी। खाए। खाए के मन करथे। कतेक मीठ खाबे, पेट में कीरा पड़ जाथे। नहीं, ले ले। नहीं। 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 ले ना। लेना नहीं है तो साफ साफ बोल दे, नहीं लेहूँ कहिके। ओखी मत लगा, पेट पिराही, कीरा हो जाही, घूर घूर रहा नहीं तो मत ले। ले जलेबी, ले जलेबी, गोल गोल जलेबी, लाल लाल जलेबी, रसा चुचवात वाला जलेबी, जलेबी ले जलेबी, 30 रुपया पाव अउ माई पीला खाव। आ तो गा जलेबी वाले। मत ले कहत हँव त समझ नहीं आथे। ज्यादा कंजूसी मत करे कर, मरबे त पैसा के गठरी बांध के लेगबे का? का होगे भौजी फेर तुमन ला? देख ना बाबू, जलेबी ले दे कहत हँव त नखरा मारत हे एक पाव जलेबी बर। बड़ा पैसा ला मैं दूहूँ। तहूँ ह भैया, एक पाव जलेबी ले त का तोर बिगड़ जाही? अरे आ तो गा, जलेबी वाले आ तो। तुही मन करो सियानी, हमर जमीन। ले जावा घर। सियानी वाले का बात हे? करो, करो सियानी। जान दे, जान दे। देखे? ले आ गा, जलेबी वाले ले आ। ले चला, चला। बता, बता, कतना कन देवँव तेला? 1 किलो देवँव, धुन आधा किलो देवँव तेला? पहिली जलेबी ला तो देखन दे। अरे देख ले रे भैया, आघू माढ़े जलेबी ह। এইবারে তোকে খাবো। ए जलेबी वाले, तुमन ह काबर औंरी भौंरी घूमत हव? एती आ, ए भौजी, तुम एती आ। फेर सुन ना। हैं? फेर तोर जलेबी जोरदार हवय। तोर भौजी ह घलो एकदम जोरदार दिखत हे। कुछु कहे हस का? ए, ताजा हवे, तेकर सेती जोरदार हवे कहात रहे। अच्छा। कतनी कन जलेबी ला हस यार, एला तो मैं अकेला खा देहूँ। तैं तो तैं, तोर ददा ह त खा के बताय। मोर बाप ल किथस, ये जलेबी तो जलेबी, जलेबी संग में पूतना घलो खा जाही। ले तो तोर बाप ला बला, कतका खवइया हरे तेला, महूँ देखत हवँ। काला बलाहूँ भाई, वो ह तो मोर जनम के पहिली 10 साल पहिली के मर गे हे। No, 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 no. हमर ददा के मुँह ला हम आज ले देखे नहीं हे। ले, ले, एक दिन सब ला जाना हवय। त ओकर आंसू काबर पोंछत हस, मैं रोवत हँव त। अरे। He tried it. अरे, तोर धर आ गिरिस का वो? ले ना गुड्डू, लेबे तहूँ ह ले, काय मजमा करके रखे हस? त ये ह त एक एक कन हवय भौजी, एला त मैं अकेला खा जाहूँ, फेर तुमन काला खाहू? अतका, अतका, तैं ह आधा ला खा के बता। तैं आधा किथस, मैं पूरा ला खा देहूँ। नहीं खा सकस। खा देहूँ। अरे नहीं खा सकस। खा देहूँ। नहीं खा सकस। अच्छा, ये बता, कहूँ खा दूँ त का देबे? का दे? का दे? हाँ, तें ह कहूँ अतना कन जलेबी ला खा देबे, त ये जलेबी के पैसा फ्री। अउ ओकर बाद जतना कन जलेबी हवय, एक टुकना, ओतका कन जलेबी मैं घर ले लाहूँ अउ काली जुवार तोला मैं ह फोकट में दे दूँ। ऐसे? हाँ। ठीक हे, त मैं चालू करत हूँ खाए के। अरे रहा, रहा, रहा। पहले ये बता, जइसे कि तेहा जलेबी ल खा डरबे, त मैं हा तोर तीर जलेबी के पैसा नहीं लेवंव, अउ अतने कन जलेबी तोला दुहूं। हाँ। अउ कहूं तेहा जलेबी नहीं खा सकबे, त तैं मोला का देबे? कहूं नहीं खा सकूं त? का देबे? कहूं नहीं खा सकूं त मोर भौजी ल दूं। अरे दादा रे, जलेबी के बलदा मोला बाई मिलत हे। फोकट म बाई मिल जाही तइसे लगत हे। कैसे? शर्त मंजूर नहीं है का? काय सोचत हस? मैं कोन हरंव? मैं कोन सा लोक में हवंव? तोर ददा लोक में हवस, जलेबी वाले तास, अउ कोनो किथस? अउ सुन बाबू, तोला शरम नहीं आय? भौजी ला दे दूहूं कि किथस? बने त कहत हंव। अच्छा? तैं चुप रहा भौजी। कैसे? ठीक है, तोला मंजूर हवय नहीं? हाँ, हाँ, मोला शर्त मंजूर हवय। जलेबी के बदला बाई मिलही, अउ कहो ना। देखा, फिर जलेबी ला खावन दे। अरे नहीं खा सके, जलेबी के बदला मोला बाई मिलही। साले अधौरा खा दिही का रे? मैं तो 12 भाव में चल दूहूं। नहीं, नहीं खा सके। मोला बिल्कुल जलेबी के बलदा बाई मिल के रही। अब नहीं खा सके। अरे हाय रे मोर गांजा कली, जलेबी बेचबो हमन गली गली। अब मैं ह नहीं खा सके, अब मैं ह हार गया। अब मैं ह जीत गया। दे तोर भौजी ला, ला तोर भौजी ला। हाँ भैया, मैं ह त हार गया, भौजी ला देवत हूँ। मत काट, मोला तो अब फोकट में बाई मिलही। मजा आ गया। ए लो भौजी, धर तोर जलेबी ला। भौजी दे ना रे, तेहा शर्त हार गया। हाँ गा, मैं शर्त हार गया, भौजी दे दे। तो तोर भौजी ला ना था। कहाँ के भौजी देवत हस? तोर भौजी ह तो घर डहन जावत हे। घर डहर जाए, कोनो डहर जाए, भौजी ला दे दे। बनहर के हस, आज ले तोर भौजी ह मोर हरे ह। तेहा कैसे करथस? तेहा कहे सुना? हाँ। जलेबी ल कहूँ नहीं खा सकहूँ, त अपन भौजी ल दुहूँ कि कहे हस? बने के हूँ। अरे मैं जलेबी ल खावत भर ले खाहूँ। हाँ। नहीं खा सकहूँ त मोर भौजी ल दुहूँ कि कहे हूँ। त तैं का सोचेस? मैं ये कहत रहे हूँ, कहूँ जलेबी नहीं खा सकही, त अपन भौजी ला मोर बर दिही कहत रहे हूँ। अरे वैसा नहीं कहे हूँ रे भैया, जलेबी खावत भर ले खाहूँ अउ नहीं खा सकहूँ, मोर भौजी ल दुहूँ। ऐसे कहे हूँ, त तैं का समझेस? मोर समझ में ये रिहिस हवय। हाँ। कहूँ जलेबी ल तैं नहीं खा सकबे। हाँ। त अपन भौजी ल तेहा मोला देबे कहत हूँ। वाह, देखे, मैं कहूँ का, कहीं कुछ है खिलौना हुआ वो तो दे दूँ मैं। अरे पेट भर ले खाहूँ भाई, नहीं खा सकहूँ त मोर भौजी दुहूँ खाए बर कि के हूँ। हम उल्टा पुल्टा समझथस। यही हरे भैया, समझ समझ के फेर। फेर? मैं समझेंव दूसरा अउ तैं कहेस दूसरा। दूसरा। अउ तहू मन सुन ला संगवारी हो, तहूँ मन जोन भी काम करथव, ओला सोच समझ के करहू, नहीं त हमरे कस देख नहीं दे। देख ले, ए का समझिस, नहीं खाही त मोला दिही। हाँ। अउ मैं का केहेंव, मैं खा नहीं सकूँ, मोर भौजी ल खाए बर दूँ। बस। अब एखर सोच में गलती हो गे। बस, समझ समझ में हमर फेर हो गे। फेर गे। त सोच लो संगवारी हो, अइसन भूल के तुमन कभू मत करहू, बने सोच विचार के ये काम ल करहू। कइसे भैया? हाँ, इही ल किथे समझ समझ के फेर।